लइका तोहार नच नचनिया से शादी रचइले नचनिया से शादी रचइले। मिक्स बाय प्रकाश चंद्रवंशी। चाचा हो चाचा एगो सुन खुश खबरी नोट के बारी सोई छैले बाबादारी। चाचा सुना हाँ हाँ चाचा हो चाचा एगो सुन खुश खबरी नोट के बारी सोई छैले बाबादारी। डीजे बजई हा बैठल कही हा तोहर लइका जुगाड़ लगइले बा। साटा कल बारात लगई हा तुहरो ड्यूटी लगइले बा। लइका तुहार नचनिया से शादी रचइले बा। साटा कल पैसा कमई हा तुहरो ड्यूटी लगइले बा। लइका तुहार नचनिया से शादी रचइले बा। ए चाचा साटा पराइल रहे नाचे नचनिया रहे उतारी यार चुनमुनिया पातर कमान रहे चढ़ल जवनिया लहकत रहे यार उतर चुनमुनिया। मुडे बना के जो समय आके ओकरा मांगी में सिनुर लगइले बा। साटा कल बारात लगई हा तुहरो ड्यूटी लगइले बा। लइका तुहार नचनिया से शादी रचइले बा। साटा कल पैसा कमई हा तुहरो ड्यूटी लगइले बा। लइका तुहार नचनिया से शादी रचइले बा। हे चाचा अब लइका जवान रहे शादी न कइला एही से घटना देख घट गई। सुना नाची मतो मिली बैठल खाना भगिया तोहार पलट गइल। लिखे नरेंद्र मेटर बड़ंजर गाके राहुल तोके बतइले बा। साटा कल बारात लगई हा तुहरो ड्यूटी लगइले बा। लइका तुहार नचनिया से शादी रचइले बा। साटा कल पैसा कमई हा तुहरो ड्यूटी लगइले बा। लइका तुहार नचनिया से शादी रचइले बा। हे चाचा रिकॉर्डिंग बाय सुर संगम स्टूडियो साहेबगंज।